सबका अलग अलग गावे के अंदाज और भाव बा अभियंता जी, लेकिन हमरा तो चैतन्य लगावे वाला, लेकिन और आशीर्वाद से सुनाओ तनी। देखी एक जानी के पिया परदेश बाड़े आ खेत में तीसी मटर आ गेहूं सब झरे झरे भइल बा, आ कैसे फोन लगा के अपना पति देव से कहतड़ी, का कहतड़ी, कौन भाव में कहतड़ी। हर के काटी तीसी के काटी गेहूं चना, काटी गेहूं चना, कौन भाव में कहतड़ी। आ छोड़ के तू आ जालू धियना जाना, छोड़ के तू आ जालू धियना जाना, छोड़ के तू आ जालू धियना जाना, छोड़ के तू आ जालू धियना जाना। रामचंद्र जी बड़ा राहुल नचनिया बड़ा सुंदर बाड़ी, एकदम दिल खुश कर देली हमारे। हो जाला तो कोनो जोड़ा नहीं पे, एकदम रौरे में मिलत जुलत बाड़ी। अभियंता भैया भगवान इनका के फुर्सत से बनैले बाड़े। देखी अभियंता जी रोला कहल जाला कि धोतिया के कहल जाला गधा पर चढ़े के त ना चढ़ेला, अपना मने फान फान चढ़ेला। कहनी है कि जब यहाँ सबके मिजाज खुश हुई तो खुदे थे हम रोला कहे से ना हुई। देखिए हम यहाँ रामाशंकर सिंह जी की तरफ से हजारों हजार रुपया का आशीर्वाद आई है। जय दी क्षमा करी एगो धर पर चढ़त नहीं हम का करब। जय तो बबुआ लंगड़ा घर भमनी के ना चढ़ी ले जाए। तवे में झोरे झोरे फैल का जाना, तवे में झोरे झोरे फैल का जाना, तवे में झोरे झोरे फैल का जाना, छोड़ के तू आ जा लुधियाना जाना, छोड़ के तू आ जा लुधियाना जाना, छोड़ के तू आ जा लुधियाना जाना, छोड़ के तू आ जा और कौन भाव में कहतड़ी रामाशंकर जी। बात मानिया को
जनता जी हार्ट फेल करवा इनका रोरा जो इशारा कहनी हम सब समझता नहीं कि रोरा का कहता नहीं बुझ गनी नूर रा इशारा कुछ हिंदू जी के बहुत इतना हम पागल नहीं थी इशारा बुझ गई कम ना कहे हिंदू जी सर्वे में न अब मौका दी हो सब हाँ लाश होता बात यो बम्बानी हमर नहीं बिनवाई पत्थर परिवार भी तो काम करवाई परिवार भी तो काम करवाई डरे रे हमर भीतर से करे